भैया, हम गायक राकेश रसीला आप लोग के हाथ जोड़ के सादर प्रणाम बा। नवयुवक मंगल दल दुर्गा पूजा समिति की तरफ से सभी मुखलिसपुर वासियों को हार्दिक हार्दिक अभिनंदन एवं वंदन करता है और करता ही रहेगा। जय दुर्गा माता। बड़ा मन करता राजा जी सुना हमार हो, आहा गइल बाटे देखा नवरात्र त्योहार हो। एक ही बलल साए मोर सैया, एक ही बलल साए मोर सैया पूरा ही देता हो। एक ही बलल साए मोर राजा पूरा ही देता हो। ए राजा आजमगढ़ के तनी मेला घुमाता हो, ए सैया मुखलिसपुर के तनी मेला घुमाता ए सैया। राजा आजमगढ़ के चाट समोसा संगे संगे खाइल जाई, घूमी घूमी मैया जी के दर्शन कइल जाई। चाट समोसा संगे संगे खाइल जाई, घूमी घूमी मैया जी के दर्शन कइल जाई। एहो हमारो बलमुआ हमके झुमका दिया दोना, ए राजा आजमगढ़ के तनी मेला घुमा दो ए राजा। ए सैया मुखलिसपुर के तनी मेला घुमा दो ए सैया। राजा आजमगढ़ के राकेश रसीला सैया बात तनी मानी, अंकित उपाध्याय देवरू संगमे में बानी। राकेश रसीला सैया बात तनी मानी, अंकित उपाध्याय देवरू संगमे में बानी। अनिसके लागल बललसा तनी चल के पूरा दोना, ए राजा आजमगढ़ के सुनता रहो मेला घुमा द ए पिया। ए सैया मुखलिसपुर के तनी मेला घुमा